जम्मो संगवारी मन ला राम राम। हमार संगवारी चैनल मा सब छत्तीसगढ़िया भाई मन के स्वागत हे। आज जे हम गोठ बात करत हन, आज जेन हमर कक्षा हे, 10वीं अउ 12वीं के लइका मन के परीक्षा के तैयारी के बाबत गोठ बात हे। ए महीना मा पूरा महीना भर प्रवास रहिस हे अउ भिन्न भिन्न प्रकार के लइका मन लंग मिलत रहे। 10वीं 12वीं के प्रैक्टिकल परीक्षा के दौर हे अउ जहाँ तहाँ, जहाँ तहाँ जाए परिस, त 1200 लइका मन के मैं अध्ययन करे संगी। 1200 लइका मन के मैं पारी अलग-अलग, अलग-अलग स्कूल करके हम उनकर लंग मिलेन जुलेन, वाइवा लेहेन, प्रैक्टिकल होइस, गोठ बात होइस, उनकर बीच हमार बीच म विचार के साझा होइस, एक दूसर ला जानेन परखेन, एक दूसर के विचारधारा ला समझेन, अउ यहू समझेन के लइका मन पढ़ाई कतका तैयारी करत हे, कोन लइका ह कइसे पढ़त हे, होशियार लइका के का परेशानी हे, मझोलन लइका ह का दुविधा से गुजरत हे, अउ कमजोर लइका म का दिक्कत आ गए हे। तो तरह तरह के बातचीत ल ना देखेन समझेन, तो ओमा के जेन सार गोठ हे संगवारी हो, ओका मैं आप मन लंग अपन बात ल गोठियाए आए हूँ। एक झन सियान मोर लंग कहत हे, परीक्षा के बेरा म लइका नइ हे डेरा म गुरुजी, बड़ लफड़ा हो गे। परीक्षा के बेरा म लइका नइ हे डेरा म, हो गे संगी बड़ा झमेला, हो गे संगी बड़ा झमेला फेल पास के चक्कर म। हो गे संगी बड़ा झमेला फेल पास के चक्कर म, हैं? परीक्षा के बेरा म लइका नइ हे डेरा म। तो संगी संगवारी, अइसना नौबत आथे काहे? हम सुनथन कई बरस के रिजल्ट निकले के बाद ओ लइका हर अइसे कर लिहिस, ओ लइका अइसे हो गे। एक लइका बहुत नंबर पाए हे, लेकिन भारी रोए म गवाए मत आ दिहिस गा कि मैं टॉप 10 में नहीं आया, मैं पहला नहीं आया, मैं अतका परसेंट में चूक गए, मैं 90 परसेंट चाहत रहे, मोर 80 परसेंट में रुक गए, 85 परसेंट में रुक गए। मैं ना मात्र एक नंबर के गलती कर रहे हैं और मैं कहाँ 90 परसेंट मोर आगे, मोर कतका नंबर कट गए, ये गुरुजी मन कैसे जांचथे, का करथे, कैसे करथे, बहुत दुनिया भर के गोठ बात सुने ले मिलथे संगी। पर का कभू हम ये सोचे कि परीक्षा के पहली हमन कोन वातावरण में रहत हन, हम लइका मन ला कोन से वातावरण देहे हन? अब देख गा, एक सियान ह बीमार पर रहिस, डॉक्टर कहिस, "एला बने खवावा।" अब घर के मन सोचिस, "भाई, डॉक्टर कहे एला बने खवाए ला," तो दिन भर ओला खवाइच कराइच गा। अब 2 दिन के बाद वो सियनहा हर चल बसिस, अदान धर लिहिस, पेट फूल गे, एकदम गैस चढ़ गे, अब ब्रेन हेमरेज हो गे, भारी गैस हो गे ओकर शरीर म। अब वो डॉक्टर लंग गइच वो आदमी, कहिस, "कइसे गा, तैं मोर ददा ला मार देहे?" त कइसे गा, तैं कहे तोर ददा कमजोर हे सियनहा, एला बने खवावा, अच्छा खवाहा त शरीर आहाय। तो हमन न तैं कहे तेन दिन ले खवाइच बुता करेन ओला, जतका टाइम पता, ततका टाइम खवात रहेन जबरन, मुंह में ठुसर ठुसर के खवान, नहीं खात रहिस त। आए, अउ अब भई के गए, नहक के सियान ह, त तही हर भाई एकर गलत, तही जिम्मेदार हच एकर। तब डॉक्टर अब माथा धर के बैठ गए, "अरे दादा, मैं ये कह रहे हूँ गा कि पौष्टिक आहार खवाओ।" अरे तो ऐसे नहीं कहते का सियान कि एला कम खवाओ, जतका पच जाए ततका खवाओ और पौष्टिक खवाओ, ताकि एकर शरीर संभले, धीरे धीरे खवाओ। अब तैं तो कह दे हे, एला बने खवाओ, अब मैं बने हुरस हुरस के अउ गए नहक गए। तो कभी कभी ना संगी संगवारी, हमार कहे के मतलब आने होथे, तुहार सुने के मतलब आने हो जाथे, और समझे के मतलब अउ बिगड़ जाथे, और करत समय ओकर अउ रूपरेखा बिगड़ जाथे, बड़ अलकरहा हो जाथे, है ना? तो एक गांव है जहाँ मैं अभी परीक्षा ले गए रहे, वहाँ एक लइका हा, बड़ होशियार लइका का, भारी होशियार है एकदम, बहुत याद करके आ रहिस, बहुत याद कर रहिस। मैं पूछे, "संगवारी, प्रश्न देहे बर तैयार हावस?" कहते, "हाँ सर, मैं बिल्कुल तैयार हूँ।" तब मैं प्रश्न पूछे के पहली ओकर लंग एती तेती गोठ गोठियाए लागे। मैं कहूँ, "कै बजे जागथच, कतका पढ़थच, अब कतका सुतथच?" कहे तो हाँ, कहते, "मैं अब का बताऊँ गुरुजी, नींदे नहीं आए, सुते जात हूँ तो दे पढ़े ल बाँचे, दो पढ़े ल बाँचे, ये पढ़े ल बाँचे कि वो चिंता फिकिर में वो नींद नहीं पड़े। और जब जाग जात हूँ, अब जल्दी उठना है भाई, पढ़ना है कि जल्दी जाग जात हूँ, नींद पूरा नहीं हो रहा है, तो पढ़त पढ़त फेर तहाँ दिमाग घूमे लागथे कि नींद पूरा नहीं होए हे, माथा पिरा लागथे, आँखी पिरा लागथे, कनिहा पिरा लागथे, पीठ पिरा लागथे, अउ भूख लगे लागथे, खा देथव तो पेट फूले लागथे, अउ बार बार तहाँ आए जाए पड़ जाथे, एती हो जाथे, दिमाग भन्ना जाथे, अउ मन तहाँ बड़ खराब हो जाथे। अउ अब तैयारी म मैं भारी भिड़े हूँ, पर ये अलकरहा बूता आ जाथे, मैं अब का करूँ? तो बड़ समस्या हो गे संगी के। कई घर म सब कथे, सुबह उठ के पढ़ा, सुबह उठे बड़ पढ़ाई होथे, अउ परीक्षा आ गे हे, घुमाई मत करा, खेलाई मत करा, एती मत कर, ओती मत कर, टीवी मत देख, मोबाइल मत देख, ओकर लंग गोठ बात मत कर, अउ अभी सुते हच, भिनसरहा ले उठ के पढ़े कर, अतके हो गे, ये हो गे, कै नंबर पाबे, वो नंबर पाबे, ये विषय म अतका हे, वो विषय म अतका हे, आगे इंजीनियर बनना हे, डॉक्टर बनना हे, अतका लाबे त कैसे बनही, अतका तोर पर पैसा खर्चा करत हन, ऐसे करत हन, वैसे करत हन, हैं, तैं, तोर बर कतका हम सेवा करे हन, कतका ये हे, हमर नाक के सवाल हे, हमर इज्जत के सवाल हे, ऐसे नहीं करबे त कैसे बनही, वैसे नहीं करबे त कैसे बनही। अरे दादा, वो लइका ह तो गय गा, भारी बोझा हो गे ओकर माथा म। अतका कन प्रश्न उमड़ घुमड़ के, उमड़ घुमड़ के, अब वो होशियार लइका के गय, ओकर होशियारी सब सुध बुध खतम। अब गधा लइका के दाई ददा कथे, "अरे टूरा, निच्चट त गधा हस, निच्चट त नोनी गधी हस, तोला अब मैं का बताऊं? अरे पास होए पुरता त पढ़ ले, ऐसे हे, वैसे हे, ये बूता नहीं करत रहे, वो बूता नहीं करे, ओती लफाड़ूगिरी करे, ओती घूमे, ओती करे, जब भी देखव कुरिया म, त तैं अपन डेरा म रहिबे नहीं करत रहे, कहाँ कहाँ उछिन्ना भाग जात रहे, हैं? तलाब नंदिया कती भागत, संगी भी सहेली मन लंग बिग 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 करच, ये करच, वो करच। अब परीक्षा के दिन आ गए हे, त स्कूल पढ़ाई नहीं होही, ये पुस्तक अच्छा नहीं है, ये कॉपी ठीक से नहीं है, तुम मोर बर ये नहीं लेहे हा, तुम मोर कुर्सी नहीं लेहे हा, मोर टेबल नहीं लेहे हा, मोर कलम अच्छा नहीं चलाए, मोर ये फलाना नहीं है, वो ढेकाना नहीं है। अब देख न, स्कूल पढ़ाई नहीं होवत हे, गुरुजी मैडम तक मन आय बाय बोलत रथे, तुहू मन घर म आय बाय करत रथा, सब साय फाय होत रथे, सब कटर पटर होत रथे, सब मटर गटर होत रथे। मैं ऐसे में कैसे पढ़ी हूँ? मैं फलाना हूँ, ढेकाना है, ओकर लइका कतका सुविधा देथे, ओकर बर गाड़ी ली दे हे, ओकर बर ममही साबुन लाथे, ओकर बर परफ्यूम लाथे, ओकर बर महंगा मोबाइल हवय, 50,000 के मोबाइल ही, ओकर घर में ऐसे ही, ओकर घर में मेवा मिष्ठान चुरथे, ओकर काजू किशमिश खात रथे, बादाम खात रथे, ओकर दाई ददा कतका लइका ल प्रेम करथे, अउ तुन हमला निमगा आई दवाई करथे गा, हैं? रात दिन फोटफोट फैया करत रथा, फोटफोट फैया होत रथे, हैं? सनफन सनफन होत रथा, फटफिट फैया करत रथा, किटपिट पिटपिट करत रथा, बिड़बिड़ बिड़बिड़ करत रथा, ऐसा में कैसे पढ़ाई होएगा, हैं? मुका पढ़ाई पढ़ा पढ़ा करत हे, भोजन भेजा म आबे नहीं करे, घुसबे नहीं करे, यहाँ एती पढ़था ओती निकल जाथे, का मुका तो बइहा सही लग जाथे, तब बइहा सही लगथे तो मार देथव सुट्टा, हाँ, अउ ओकर बाद तहाँ वही पन्नी ल फाड़ के मार देथव, ऐसे मुंह में तहाँ फिर गमाए तहाँ होथे। ऐसे नहीं लइका तक लंग परीक्षा के बेरा आगे, मैं पूछे, "बाबू, तै सुते रहे कि जागत रहे गा?" तो चुंदी हे नवा डिजाइन हे का, एकदम उसनिंदा डिजाइन, एकदम ऐसे भकुआए दिखत रहे लइका। अब मार एकदम ऐसे जतर खतर मार रहे, वो का रहे, वो ऐसे मारे मुड़ा रहे सुट्टा सुट्टा। हाँ, ये तब तलब ला खात खात ऐसे मुंह को फुरक के आ रहे, और मुंह से ऐसे मुंह मत खुले, बास मत आके के मुंह ले ऐसे बंद करे रहे, कुछ गोठिया हाँ तो बास आ जाए कि, है ना? तो ऐसे आँखी ल महूँ गुड़े रहेंव गा, गुस्सा तो आज भीतरी से आइस के अभी लइका दूध मुँहा लइका का मार नशाखोरी में उतर गए हे, जीवन पूरा बर्बाद करत हे अपन नशा ल कहिके। त हम लइका लंग में कहे, "कुछ पढ़े हस बाबू?" त कही, "पढ़थंव गुरुजी, भेजे में नहीं आए, हैं? महूँ याद करथंव, सुरते भुला जाथे, महूँ ये करथंव, सुरते भुला।" अच्छा, अब ये किसम किसम के जिन डिजाइन कटवाए हस बेटा, चुंदी मुड़ी में से, हैं? कोई वो बने हे, कोई वो बने हे, कोई बने हे। त संगी संगवारी, मोर तो लइका मन ला, अतका झन लइका के मैं ए साल अध्ययन करें, 1200 लइका के ये महीना मा। आज ये महीना के बाद मैं आज पहली वीडियो बनात हूँ। और वैसे तो मैं जिंदगी में 20,000 से ऊपर लइका के अध्ययन करे हूँ। तो ये अतका जिन अध्ययन मैं करे हूँ, किसिम किसिम के लइका, किसिम किसिम के गांव, शहर, अंग्रेजी माध्यम, हिंदी माध्यम, है ना, होशियार से होशियार लइका, कमजोर से कमजोर लइका, गधा लइका और बदमाश लइका, खिलाड़ी लइका, पढ़ाई लइका, लड़की लड़का। अच्छा, कई झन घर कभी मैं देखे दुखा के अपन लइका मन के कोई ध्यान ही नहीं देवय। गुरुजी कहत कहत थक जाथे तो लइका ल पढ़े ल भेज देगा, परीक्षा आथे गा, अरे गा वो लइका का करही जाने, वही जाने, ओकर करम वही जाने, ऐसे कह देथे। मतलब कुछ दाई ददा ऐसे जेकर लइका के पीछे कोई मतलब नहीं, लइका होवा दे हे अब बच्चा सरकार पढ़ावय, भगवान पढ़ावय, ओकर से कोई लेना देना नहीं है। और कोनो कोनो दाई ददा अतका ज़्यादा अपन लइका के पीछू पड़ जाथे कि वो हर बात बात में लइका ल कोचके लागथे, ज़्यादा अरई देहे लागथे, तो लइका तक सोचे लागथे, मैं का बताऊँ कहिके। तो ये कोनो दाई ददा ऐसे है, ले पढ़ ले लइका, पढ़ ले नोनी, पढ़ ले बाबू। अब लइका नोनी पढ़ ली तो ठीक है, नहीं पढ़े तबो ठीक है, ना ओला डांटना है, ना डपटना है, ना ओला गाली देना है, कुछ नहीं करना है। तो ओइसना में होथे का, अब ओहू लइका कभी कभी उरछिंदा हो जाथे, अब पढ़ाई के जगह म आँख लड़ाई शुरू कर डारथे। ये अब 10वीं 12वीं के उम्र आथे गा, हार्मोन चेंज होथे, मन बदल जाथे, तन बदल जाथे, सोचे बदल जाथे, काम बदल जाथे, शैली बदल जाथे, सोच विचार के तरीका बदल जाथे, दृष्टिकोण बदल जाथे, जीवन देखे के तरीका बदल जाथे, अउ मन म कई ठो चीज फसफसा लागथे, मन ह कई चीज होए लागथे, मन म एती तेती होए लागथे, आँखी एती तेती करे लागथे, अउ अब पढ़ाई के चाहत ह बदल जाथे, वो मन के आने ताने चाहत म घुसर जाथे गा मन ह, कतका टाइम डाइवर्ट हो जाथे, कतका टाइम दिशा मुड़ जाथे, पतेच नहीं चले। ऐसे कहिके ना, तो संगवारी मन मोर लंग बड़, हाँ, ठिठोली मजाक मजाक में गोठियाइस गा। एक झन लइका कहत हे, "तैं मोला पहिली मिले रहिते गुरुजी, तो बड़ मजा आ रहितिस पढ़ाई म।" कइसे गा? अब तो मोर चाहत के दिशा ह बदल गे रहिसे। मैं पूरा के पूरा 9 महीना अंते चाह डार रहें। अब ये दे आ, अब 15 दिन बाँचे हे, अब 15 दिन में मैं कइसे करंव, का करंव, अब तही मोला बताव। तैं मोर आँखी खोल दे ना, अब तही मोला बताव कि मैं अब का करंव। ओहो, बड़ा गलती हो गे संगी कि मैं तोर आँखी खोल पारें। हाँ, अरे मैं कम से कम मैं जानत नहीं रहें तो मैं निश्चिंत रहें कि यही जिंदगी है, अउ पढ़ाई लिखाई जाए भाड़ में, बस उच्छल मंगल करत रहो, एती ओती करत रहो, ओती तेती करत रहो, आखिर रिजल्ट निकल के मालूम है फेल तो होने छे, फिर अपन रास्ता बना ले, त खोजत रहे दाई ददा हमका डेरा में, हैं, कहाँ मिलब गा? हाँ, तो परीक्षा के बेरा में लइका गंवा गे डेरा से गा। डेरे में नहीं हे लइका, गए, लइका गंवा गे। अब कई झन दाई ददा खोजे लागथे, मालूम होथे कि लइका अपन तो हिसाब किताब बराबर कर डारे हे। कतको लइका डेरा से चल देथे अउ महाडेरा कति उठ जाथे, पर वही सब क्षोभ, दुख, क्लेश, पीड़ा। तो संगी संगवारी हो, यदि तैं ना बहुत पढ़इया लइका हच, तब वो घबराए के बात नहीं है। अउ तैं संगी बिल्कुल नहीं पढ़त हच, तब वो घबराए के बात नहीं है। अउ तैं बीच के लइका हच, कि न ज्यादा पढ़े हच, न कम पढ़े हच, तब वो घबराए के बात नहीं है। कुछ ही बात नहीं, का बात नहीं है? अरे भाई, साल निकल गे, अब तैं पढ़े ला भिड़बे, तो का पढ़ लेबे गा? पूरा बरसात निकल गे, अब तैं पार का बांधबे, तो का पानी बांच जाए ओमा? नहीं बांचे संगी। तो जतका तैं पढ़े हच, ओतके ला अच्छा कर ले। हाँ, जतका तोर समझ में आथे बात, वही ला अब बार बार, बार बार लिख के अभ्यास कर ले, पढ़ के अभ्यास कर ले, है ना? अब जेन समझ में आ गए साल भर में संगी, अब ओकर ज्यादा समझे के काम मत कर। काहे नहीं समझे हस तेकर समझे के चक्कर में वो समझे तक ल भुला जाबे। तो जेन पवइया रहे 30%, 33%, 40%, वो हाथ ले ढो डारबे, है ना? एक झन संगी लंग मैं पूछें, "बेटा, तैं बताव, कै विषय में पास हो सकबे?" तो कहिस, "गुरुजी, मैं ना दू विषय में पास हो जाहूँ, अउ चार विषय में तो मैं नहीं कह सकूँ, पर दू विषय में मैं पक्का पास हो जाहूँ।" मैं कहें, "बड़ बात, अच्छा बात संगी, तैं वही दू विषय ला अच्छा पढ़ाई कर, है ना? ये जब दू विषय में पास हो जाबे ना, तो फिर पूरक में दू विषय बर खूब मेहनत कर लेबे, अउ फिर तहाँ पास हो गए ना, तो दू विषय में फिर तीसरा चांस में पास कर लेबे। ऐसे करके पास हो जाबे, तो तैं दू विषय का अच्छा कर ले, अउ ओकर बाद फिर चार विषय में सोचे जाए। बस चार विषय में ना परीक्षा में बैठे के लायक थोड़ा बहुत जेन भी जानथा तेला बना ले।" बड़ खुश होइस गा वो लइका, कहत हे, "गुरुजी, मैं ना ये दू विषय में ना खूब नंबर पा के देखाहूँ, खूब नंबर पाहूँ, काहे कि दू विषय को मैं पढ़थंव, बड़ अच्छा लगथे। मैं तो भारी कठिन हे चार विषय के, कि मैं डरे डरे में दू विषय तैयारी नहीं करत रहें।" हाँ, तो लइका ह ना दू विषय में तैयारी करे शुरू करिस। तो एक झन संगवारी नोनी ए, पूछिस के, "गुरुजी, आप मन हमार परीक्षा ले आए हैं, पर मोका एक चीज के जवाब दे दो।" तो मैं पूछें, "का बात है बेटा?" कहिस, "मैं 95 तो ले आहूँ, पर हर बार रोज के रोज एकेच बात हो जाथे दिमाग में कि कहीं मैं एला ना भुला जाऊं, एकर उत्तर ना भुला जाऊं, एकर गलती ना कर डारंव, ओ प्रश्न गलती नहीं कर डारंव, ये देख न दे, परीक्षा के तैयारी हमन करतेन, तो प्रैक्टिकल परीक्षा होथे, सांस्कृतिक कार्यक्रम होथे, खेल कूद होवत हे, नाना प्रकार के डिस्टर्ब होवत हे गुरुजी। अउ हमार आय हे एकदम परीक्षा तड़तड़ी, अउ तेमा ये कर, वो कर, ये कर, वो कर के नाना प्रकार के डिस्टर्ब होथे, अउ माथा पिराए लागथे, आँखी पिराए लागथे, कनिहा तक पिराए लागथे। घर म सब मया करथे, सब दुलार करथे, कोनो नइ कहय मोला तैं ह ये कर, वो कर कहिके, लेकिन मैं ही सोचत हूँ मने मन म, अउ मोला बड़े परीक्षा बैठना है, आगे बढ़ भविष्य बनाना है, तो का करे जाए? अउ तो मैं कहे संगी, एक बड़ा सुघर फार्मूला है, चाहे कमजोर लइका होय, के वो मीडियम लइका होय, 50-60 परसेंट पाने वाला, के वो चाहे हाई फाई नंबर पाने वाला होशियार लइका होय, 90 से 100 तक पाने वाला, चाहे वो ह 0 से लेकर के 20 नंबर तक पाने वाला लइका होय, सब लइका बर ये फार्मूला बड़ा फिट है। तो का फार्मूला है? तो मैं बताए वाला 8 गुणा 3, 8 गुणा के 3 सिद्धांत ला अपना ले अउ ओमा फॉलो कर, त तय जहाँ हस ओमा तय बेस्ट करबे। कोई टेंशन के काम नहीं, कोई घबराए के काम नहीं, कोई प्रकार के परेशान होए के काम नहीं। खुशी खुशी अउ बेहतरीन अउ शानदार रिजल्ट आहे। तो 8 गुणा 3 का है? तो बेटा, यह ना 24 घंटा ला हमन तीन भाग में बांट देथन। 8 घंटा के एक हिस्सा, 8 घंटा के दो हिस्सा, 8 घंटा के तीन हिस्सा। एक 8 घंटा सुते बर निकालना है। अब 6 घंटा तो हमका नींद लेनेच हे संगी, चाहे कुछ हो जाए, चाहे पेपर के दिन काहे ना हो। हम रात में 6 घंटा अपन बायोलॉजिकल टाइम टेबल के हिसाब से, अपन शरीर विज्ञान के हिसाब से, अपन रात्रि काल में 6 घंटा फुसर्रा मार के सुती, नाक बजा के सुती, है ना, घोड़ा बेच के सुती, 6 घंटा पूरा सुतना है। पर ये 6 घंटा सुते बर हमको 2 घंटा अउ पुरोय ल परत हे। त सुते के पहली 1 घंटा सुते कइसने जाए अउ जागे के बाद 1 घंटा के जागे कइसे जाए, ये दो महत्वपूर्ण चीज हे। त सुते के बेरा संगी आप का करे करा, ये जेवनी नाक ला बंद करके डेरी नाक से धीरे धीरे सांस खींचे करा। सुते सुते ऐसे खटिया में होगे का पलंग में, पूरा नाक ला भर के फिर ओला उल्टा नाक से निकाल दे। पूरा निकल गे तो फिर खींच ओला धीरे धीरे ना, आस्ते आस्ते, एकदम हड़बड़ा के नहीं खींचना है। फिर भर गे तो फिर निकाल दे। अब ऐसे ना तीन बार वो प्राणायाम ला कर ले। फिर आँखी ला बंद कर अउ सोच कि आज जेन मैं विषय पढ़ेंव वो पूरा याद, मोर गुरुजी ह ये विषय ला कक्षा में पढ़ाइस तो वो पूरा के पूरा जम्मो याद हे। मैं जब कहिहौं मोर सुरता में आ जाथे, तब मैं अपन बुद्धि ला धन्यवाद देथौं, मैं अपन गुरुजी ला धन्यवाद देथौं, मैं अपन कॉपी पुस्तक ला धन्यवाद देथौं, मैं अपन कलम किताब ला धन्यवाद देथौं, अउ मैं खुद ला धन्यवाद देथौं कि जतका पढ़ेन वो सब याद हे। आ, मजा आ गे। तब भगवान धन्यवाद, अब मैं सुतत हौं, ये सब मोला याद हे। अउ जब मैं बैठिहौं परीक्षा म तो गरगर गरगर याद आए लगही, है ना। मैं जब चाहिहौं, जतका टाइम बेरा म कहिहौं, ओतका टाइम मोर सुरता ह आके मोर पेपर ला 100 म 100 बना देहे। तब भगवान धन्यवाद। ऐसे भाव ला करत करत संगी सो जा। मने मन मा ऐसे भाव बनाए बनाए सो जा। अब कब तोर नींद आहय तोला पता नहीं चलय। अब तोर नींद खर्राटा भरबे, अब ते गर्राटे सोबे, अउ एकदम निश्चिंत सोबे, भारी सोबे गा, एकदम चेत बेचेत होके सूत जाबे तय। हाँ, अब जब नींद खुल गे, 6 घंटा के बाद वो खुल जाए, हाँ, 5 घंटा में खुल जाथे, ऐसे अधमोर नींद आ जाथे, धीरे धीरे बता लगथे अब नींद खुल गए कोई के। तो जब अधमोर नींद खुले रथे, नींद बताथे अब मैं जागत हूँ, जागा जागा कहिके। तो जागे के बेरा अब फेर प्राणायाम करबे संगी। अब इधर उल्टा प्राणायाम करबे ना, एला बंद कर लेबे भाई, डेरी नाक ला, अउ जेवनी नाक कति ले सांस खींचबे पूरा। अभी आँखी मुनी धोए हच, अभी खटियेच में हच, अभी आँखी खोले नहीं है ज्यादा, अब उसके टाइम करना हे ला। अब फेर ऐसे करबे जैसे सुते के बेरा कर रहे। अब इधर दूसरा भाव करबे, आहा, आज के दिन मैं जेन पढ़िहंव, मोर बुद्धि ओला यादेच कर ले हे, मोर दिमाग में सब समझ में आ जाथे, अद्भुत समझ में आ जाथे। मोके भगवान ह अद्भुत शक्ति देहे हे, मोर बुद्धि बड़ ब्रिलियंट हे गा, एकदम तेज हे। एक पइत पढ़थंव, मोके सुरते आ जाथे, भारी याद आ जाथे, समझे में आ जाथे। मोर गुरुजी जतका पढ़ाए हे, वो सब समझ में आ जाथे। जतका मोला कोई पढ़ाए, वो समझे में आ जाए। जेन मैं काई पुस्तक का देखिहंव, मोर समझे में आ जाए। आहा, अद्भुत बुद्धि मोर पास, अद्भुत ज्ञान हे। मैं बड़ा खुश हंव, गदगद खुश हंव। आहा, मजा आ गे। तो मैं गुरुजी ला धन्यवाद, पुस्तक कापी ल धन्यवाद, अउ मैं खुद ला धन्यवाद देत हंव कि मोर दिन आज बड़ खुशी खुशी गुजरही, अउ जतका मैं पढ़िहंव, वो सब के सब मोर याद हो जाए। मजा आ गे। ऐसे करके आँखी ल बंद कर देबे, अउ फिर दूनों नाक से ऐसे उंगली ल करबे थोड़ा सा, अउ सांस खींचबे। सांस निकालत समय ला ऐसे बंद रखे रहिबे, न फिर सांस खींचबे। अब उठे के पहले संगी, अब का करना है, ऐसे कर लेबे, अउ हाथ ले से झटकार देबे 10 पइत। अच्छा बंधबे, खटाक, ऐसे बंद करे, ताकत लगाबे, खटाक से छोड़ दे, ताकत लगाए, खटाक से छोड़ दे। 10 पइत एला कर ली, अउ ओकर बाद धीरे से उंगली ले से करे, ऐसे करके अब जाग गे संगी, 8 घंटा तोर खतम हो गे गा। अब का करबे, अब 8 घंटा आगे पढ़ाई के बेरा, अब 8 घंटा सुताई हो गे, 8 घंटा अब करना है पढ़ाई। अब ये पढ़ाई कैसे करबो? तो जतका टाइम तोका पढ़े म मया जागथे, तोर दिल कहथे, तोर चाह कहथे, तोर दिलो दिमाग कहे लागिस कि अभी पढ़े म मजा है, तो ओतका टाइम लगातार 3 घंटा पढ़बे संगी। एक विषय पकड़ लेबे, 3 घंटा पढ़बे। अब पढ़े के पहिली वही बूता ला करबे, जेन बूता ला सुते के बेरा कर रहे। शुरुआत करबे तो उसने प्राणायाम करबे, अउ उसने धन्यवाद देबे, अउ 15 मिनट के करे के बाद फिर 3 घंटा पढ़बे भाई। 3 घंटा पढ़ लेहे, अब पढ़े के बाद फिर ये प्राणायाम ला करबे, जे सुत उठ के करे हस गा तेला, अउ वैसे फिर धन्यवाद देबे, फिर तोर 15 मिनट खतम हो गे। तो अब तक 3 घंटा पढ़े, आधा 15 मिनट प्राणायाम पहली अउ 15 मिनट प्राणायाम बाद में, तो तोर 3.5 घंटा हो गे खतम, है ना। अब संझा बेरा या दूसरा बेरा या जब अउ वक्त मिलत हे, तो 2 घंटा के पढ़ाई संगी फिर अइसने ही करबे। बस सेम अइसने ही करना है। अब तक वो 2 घंटा के तक कुछु कुछु विषय ल पढ़, दू विषय ल पढ़, तीन विषय ल पढ़, चार विषय ल पढ़, वो तोर ऊपर ही। पर एक बैठक 3 घंटा वाला, जैसे तय पेपर में बैठथस, वैसने किस्म से कपड़ा लत्ता पहिन के, अपन स्कूल ड्रेस ला पहिन के, अपन कॉपी कलम ला रख के, ऐसे भाव हो जाए कि जैसे तय परीक्षा में बैठत हस। अउ अब तय परीक्षा में बैठत हस, तो वही टाइम टेबल के हिसाब से तय पढ़ाई ला कर संगी। तो मैं आप ला बतात हूँ कि हर लइका अपन बेस्ट करही, बेस्ट से कम कुछ करे नहीं सके वो लइका। वो जतका ओकर बेस्ट है, वो अपन बेस्ट तक पहुँच जाए। और खुशी भी रही, माथा पीरा भी नहीं होए, कनिहा भी नहीं पिराए, पीठ भी नहीं पिराए, खाना भी बढ़िया खवा है और हंसी खुशी पेपर दिला है। और जेन ओकर कैरियर बनना है, जेन वो जॉब में जाना चाहत है, वो कैरियर के तरफ भी भविष्य में आगे बढ़ जाए। और काफ़ी ओतके मेहनत में बहुत फल पा जाए संगी। अब ये हो गए 8 दूनी 16 घंटा खपत हो गे गा। अब 8 घंटा वो का बाँच गे गा? अब वो 8 घंटा में ये संसार में तोका तय जी ले, घंटा भर टीवी देख ले, घंटा भर मोबाइल चला ले, है ना, और घंटा भर नहा धो ले, घंटा भर खा पी ले, और 2-4 घंटा स्कूल में चल दे, संगी साथी लंग मिल ले, ही ही भक भक हो ले, है ना, खेल करना है तो खेल कर ले, कूद करना है तो कूद कर ले, नाचना है तो नाच ले। तो ये 8 घंटा संसार बर निकाल दे, 8 घंटा सुते बर निकाल दे, 8 घंटा पढ़ाई बर निकाल दे। अब देखिया संगी का फॉलो करके देखा, 24 दिन के बाद 25वाँ दिन, 25वाँ दिन चुटकी बजाते पेपर मा फाइनल, चुटकी के काम बनही, बायां हाथ के काम परीक्षा दिलाना। हाँ, ये मोर जिंदगी के अनुभव है। अउ मैं कतको लइका ऊपर एक एक्सपेरिमेंट करे हूँ। मैं बतायो ना, 20,000 से ज़्यादा लइका के स्टडी करे, अउ हर साल मैं 2-4, 1000 लइका बर तो बिल्कुल मैं अजमात हूँ एला। सब चीज के सार निकाल के मैं ये वीडियो में आप ला, ये क्लास में आप ला बतात हूँ संगी। तो तीनों कैटेगरी के लइका बर ये बड़ा काम के हे। कम से कम पढ़इया लइका, कमजोर लइका, मध्यम लइका अउ होशियार लइका। तो तुहार जेन बेस्ट हे भाई, ओही ल पढ़ा। ऐसे नहीं होय, जेन लइका 30% पवइया रहिसे, वो एला करते 90% पा जाए, ऐसे नहीं होवय। वो 30% पवइया लइका ना 40% तक पहुंच जाए उतकेच मेहनत में। और पांच विषय में पास होए लइका ना छह विषय में पास हो जाए, और चार विषय में पास होए लइका पांचों विषय में पास हो जाए। 12वीं के तो पांच विषय और 10वीं के तो छह विषय में पास हो जाए। फेल तो होए के नामे नहीं है, फेल तो भुलाई जाए होए बर। 80% लइका है वो 90% पहुंच जाए, और 90% लइका है वो 100% के करीब करीब पहुंच जाए। बस ये ओका एमा आस्था होना चाहिए, और ओकर जेन चाह है, ओकर जेन प्रेम है, जेन ओकर लगन है, ओमा राई रत्ती खोटा मत रहे भाई। खोटा सिक्का बन गे तो ओतका कन मात्रा खराब हो गे। अब एक आलू हे गा, अब वो आलू कहूँ कररोगहा हे, और वो आलू कही कि मैं मिठास में बदल जाऊं, तो ओका तो अपन संस्कार का बदले ल पड़ही ना, अपन जीवन ला बदले ल पड़ही ना, अपन बीजहा ल बदले ल पड़ही ना, ओका फेर संस्कारित होए ल पड़ही। अब कररोगहा आलू ह मीठा तो नहीं हो जाही गा, हैं? अब जिमी कांद हे, जेन मुंह मार खजुआत हे, तो ओका तेल में तो तरे ल पड़ही भाई। जब तेल में जब तलाहा तभे तो ओकर खजुरी भागही। तो अपन जेन खराबी हे संस्कार के, ओला संगी ओका ओइसने ढंग के तरासे ल पड़थे। लेकिन जेन आम समस्या हे, जिनके बारे में मैं आपके बताए हूँ, अब ये 8 गुणा 3 के नियम ला जेन लइका जुलाई से कहूँ फॉलो कर लिहिस, मई जून से जेन अपन फॉलो कर लिहिस, ओ लइका के तो ना परीक्षा के टाइम तक 100% आए में कोई बात नहीं लगे गा। हाँ, लेकिन अब देरी हो गए गा, परीक्षा के बेरा आ गए, तो कम से कम जतका बन जाए, ज्यादा से ज्यादा अच्छा बन जाए। तो संगी संगवारी हो, परीक्षा के तैयारी हम ऐसे करी। एक बार आजमा के देखिया, पूरा मन से आजमा के देखिया, फॉलो करके देखिया, आस्था से, लगन से, प्रेम से अपन विषय ला शिद्दत से चाहिए। जतके ज्यादा शिद्दत से प्रेम करबे, जतके ज्यादा शिद्दत से ओला तैं अपन लव करबे, जितने ज्यादा शिद्दत से तैं ओकर चाह रखबे, वो विषय तोर उतके ज्यादा तोर लिए हितकर होहय, प्रीतिकर होहय, मजेदार होहय, और जीवन कही, "वाह, मजा आ गे, मजा आ गे।" रिजल्ट कही, "वाह, मजा आ गे, अरे मैं तो अब 100% आई गे, समझ आई गे", है ना? ऐसे करके जीवन में एक खुशी के बयार आ जाए। और बसंत गुरु जी ला अब भाई विदा देवा, और अपन ये जेन बात है तेला आजमा के देखिहा, और फेल हो जाए तो मोला जरूर बद्दी देहा कि गुरु जी मैं तोर बताए रस्ता म चले, पर मैं ऐसे ऐसे हो गए। मोला ईमानदारी से फिर बताबे कि तैं कहाँ कहाँ का मोर बात ला पूरा के पूरा ओइसने के ओइसने जस के तस फॉलो करे का, कि अपन नून मिर्चा लगा ले भाई, कि अपन अक्कल भक्कल लगा ले गा, कि अपन ओमा अउ कुछ कहीं गुड़ गोबर कर दे गा। तो गुड़ गोबर करबे तो भाई मैं रिजल्ट की गारंटी तो नहीं दे सकूँ, पर तैं निमगा यदि फॉलो करे तो तैं संगी तैं ना बिंदास ही तो रिजल्ट आय और खुशी खुशी तैं अपन पारा मोहल्ला मिठाई बांटबे। तो फिर मिलबो, तब तक नमस्कार।